राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आज के नया ब्लॉग में। आज के ब्लॉग लगभग 9:30 के आसपास चालू करत हन। और देखो, पूरा फुल पार्टी चलत है। हाथ दे, ये पार्टी खा पी बैठा है, ये दे कैसे हाथ देख। खाबो पीबो नहीं का निपोर, तोर कमाई खात ना का निपोरवा। ये देख, जन खा पी के बैठा है, इधर ये भी खा पी के बैठा है, सब खा पी के बैठे गए थे। देख मामा, होशियारी मत मार, हमन खाता पीता घर वाले हरन नहीं। ये खवई चलते से मुंडी के। कहाँ रे मुंडी दे? हैं? हैं? जब मन खा पी के बैठे आराम करत हे। अभी लगभग 9:15 के आसपास हो गए। अभी रुके हुई बस। वही शायद कम ज्यादा। मैं देखे नहीं घड़ी, लगभग मोला 9:30 के आसपास हो गई लगा, लेकिन अभी 9:15 के आसपास हो है, है ना? दादा, दादा। काला खा देखा, वही खाबो, अउ हम अपन हाथ से खा लेबो का? आधे कुछ ज्यादा मोबाइल देख के। आज नहीं, ये मैं आज के नाश्ता में चीला बनाए, अपने खा रही, हम तो खाबे नहीं करे हैं। मतलब मैं नहीं खाओ गेहूं का, मैं नहीं खाओ गेहूं। खाबे नहीं करे के? मैं नहीं खाओ, अपन बना खा रही, खा लेते, बना खा नहीं, हम तो नहीं खा नहीं सके, हम तो बहुत खा गए हैं आज। घेरी बेरी ना व्यू के चक्कर में ते मन अपना वीडियो मत देखा, समझे नहीं? ए, हमर भांचा दल्ली वाले। ऐसे भांचा? एक ठन चीला बट में खात हे यार। अउ नहाए नहीं, नहाए नहीं ना आज? ते नहास? बिस्कुट खा रेस, अउ होटल में जाके सेव। ते नहास का सुहाग करके मोला कहाथस नहास, नहास, ते अपन खुद पर ही देख लेकर। बरसात हे त नहीं नहास, मोला कहाथस का सुहा। नहास, नहास। मैं ना ब्लॉग में देखने बाद मोड़ जाऊँ। दमान जी लाए बर, ये मन जही का कि कल आज आथे लगभग एक हफ्ता हो गया कम उसमें आए। एक हफ्ता हो गए। इका मन के सादर विदाई होई काली। कैसे? कैसे, कैसे, कैसे? चोटई वाले बाबा ये है। ये है टकला बाबा है, टकला बाबा, मुंडा बाबा। तो मेरा संगवारी अभी मोहनी जी थोड़ा देर में। मैं यहाँ नहावा रेडी हूँ, जल्दी नहावा रहे हूँ। लारू सिंह, लारा सिंह। ज्यादा ना होशियारी मत मारे का, समझे नहीं? तो लानी वाए का छोटे रहत ता, चिरक ड्रेस लानी कहा था, चिरकुट गतर के, हमर लरहा लरहा कहा था। ते कौन से क्लास में हस? कौन से क्लास में हस? संचित के में। संचित के में? ते बता न, ते कौन से क्लास में हस तेला? ते कौन से क्लास में पढ़थस? ते कौन से क्लास में पढ़थस? मैं कॉलेज चालू करथों, कॉलेज। 2-3 बेर नौकरी लग जाही। निपोर ते का उखाड़ लेस पढ़ के, मोला का पढ़ेस, का पढ़ेस कथस। अभी नानचुन खाए पिए के उम्र में मोला पढ़े लिखे के बात करथस। निकल भाई फुर्सत। हट, हट, हट। हट, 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 भाग बोला, हट, हट, निकल, निकल, हट, हट। अब मैं जात हूँ दमाद ला लाए बर मोहनी पाट। कुर्सी से मोहनी पाट लगभग 3 किलोमीटर रह जाए। आप पहले मतलब ब्लॉग देख लो, अभी दिखाए कि देखो मोहनी पाट 2 किलोमीटर। चलथन सीधा बस, क्या टाइम हो गया। हमन जाथन दल्ली दे, हमर दमान बहिनी अउ भांचा ल छोड़े बर। काली बड़ झन शिकायत कर सकी, तोर भांचा अउ तोर बहिनी नहीं देखा आज के। अभी पूरा नहीं, आज के ब्लॉग में पूरा मोला देखाहूँ मैं पूरा। ये दे हमर भांचा देख, देख। बुग्गी वाले। कैसे बुग्गी? बुग्गी सिंह। मोबाइल ले देखा। हाँ, मोबाइल वाला है। यहू, यहू बुग्गी वाले। ये का बुग्गी बे? हाथ बे, हाथ दे, नाली, नाली देंगे। चोटी क्या तो चोटी? मोह दे दो, वहाँ दे, वहाँ दे। मोह दे दो 200-400। हैं? तो वो पैसा कहाँ करे? हाँ, हमारे अकाउंट के पैसा है। अभी दल्ली जात हन, मतलब अभी आए रहिस ना, मतलब तबियत ठीक नहीं से पिछला ब्लॉग में देखा हूँ कि मतलब तबियत ठीक नहीं से आए रहिस से। तो अभी एक अलग मतलब एक हफ्ता हो गया। कुछ ही बत्ता। अंडा। अंडा ही अंडा हो। कीड़ा बन के अंडा। अभी जात हन, अउ हमर साथ एक झन आज ना हमर क्षेत्र के भावी विधायक, अभी विधायक प्रतिनिधि, विधायक के रूप में खड़े होने वाला है। ते आदमी जात हन हमन सन, काहे एके आवे जावे तो डर लगथे। अउ सुबह ना 9 बजे काम पूरा है, टिफिन इफिन धर वार के पूरा निकल के रिस काम में जाए बर। हैं? हैं? हाँ, टिफिन भी धर के निकल गे रिहिसे, अउ चल इसे कह नहीं तो पूरा खाना पीना घर में छोड़ के आ गे। अउ भाभी का बोले मालूम, मोबाइल बनाए जात के झूठ बोल के आए हुए। कैसे काम में नहीं गए, चीज नहीं तो मोबाइल। अउ बैठ देखा तो मिला था हमर मित्र से, ये गाड़ी में बैठे हे आगू में पहली ले। ये दे, ये दे, ये दे। हमर सब जात में संगवारी हरे। कहाँ चुक रहे, वही लेगथे, एक झन कहाँ चुक, कोई रहे, अउ कोई नहीं लेगो, एक झन लेगथन, नहीं, एक झन चल देथन। अच्छा, हमर संग जात। खोल दे, खोल दे, हाँ, खींच ना, खींच, खुल गया होही, खुल गया होही। चा। चा। धर ली सामान वामान, रोड वोड ला दिखाए नहीं हूँ मैं, काबर के रोड दिखाओ, सब रोड ला देखे रहे हो, इसलिए रोड ला दिखावे नहीं करे हूँ। और बहुत झन कंफ्यूज रहत नहीं, कते करे घर करके, देख, लिटिल बर्ड स्कूल हे दे, लिटिल बर्ड के स्कूल से अंदर गली हे, ये रे पीछे वाला माइंस रोड वाले हे। और ये लिटिल बर्ड स्कूल है, तेकर अंदर से जाना है, अंदर गली मोर बहन के घर है। ये लिटिल बर्ड स्कूल जाता सब कुछ पूरा। संगवारी हो, पटेल में दोनों को ही हमन हावन अभी दल्लीराजहरा में। बहुत झन शिकायत करथे कि भैया दल्ली से बता सुन करके, तो बता सुन दल्ली मन हो अभी मन, ये दे, पीछे में तो अभी बहन मन ला छोड़ के आना, अभी फिलहाल टहले बर जात हन। कोई भी हो दल्ली से, तो नीचे मतलब कमेंट बॉक्स में कमेंट करो या फिर इंस्टाग्राम में मैसेज कर ले, करहू, तो मतलब घुमाहू यार दल्ली में, दल्ली घूमे नहीं है, है ना, असकर लगा शाम तक रुकना है। तो नीचे इंस्टाग्राम में, का बोलते हैं, मैसेज कर लो। इंस्टाग्राम के आईडी खिलेश देवांगन.KD, खिलेश देवांगन.KD करके है, है ना। तो मैसेज करो, फिर तुमन मोला अपन पैसा घुमाहूँ, अपन पेट्रोल खर्चा में घुमाहूँ, और दल्ली घुमाहूँ, एक बार दल्ली घुमाइए। तो जे जे है तुमन बताओ बिल्कुल। बहन मन ला घर छोड़े हन, वहाँ कुछ थोड़ा पूजा पाठ वाला काम चला है। तो पटेलों में हाँ अभी जात हन घूमे ल दल्ली मार्केट, शाम तक रुकबो ना, शाम तक रुकबो। तो दल्ली मार्केट घूमे बर पटेलों में अब बहन मन ला छोड़े हन, वहाँ चाय पिए हन, अभी शाम तक रुकबो कर, यहाँ कुछ पूजा पाठ वाला काम चलत है। बीएसपी स्कूल और एती है माइंस वाला रोड। तो अभी हमन एकर मोबाइल ला रिपेयरिंग कराए बर जात हन, कुछ कुछ मतलब घूमबो, काय करबो, अभी 3-4 बजे ले वहाँ पूजा पाठ होही त। तो बने रहो ब्लॉग में, का कोई दिखाबो। सरई पिक्चर देखे ला हन हमन दल्ली टाकीज में, और ना अभी सात-आठ जन होत हन ये दे, ये भैया बैठे हैं, मैं हूँ, और कुछ दीदी उदी आत हे, सात-आठ जन होत हन हमन, और 10 जन होही तो चालू, 10 जन होही तो चालू होही के तैसे बात। तो 10वां नंबर आदमी का मैं वेट करत हन। जैसे 10 होही तो टिकट कटाएंगे, ओकर बाद जाबो। ये सिनेप्लेक्स दे, ये लगे हे सरई पिक्चर। मोला नहीं मालूम यार कि 10 जन में पिक्चर चालू हो जाथे ऐसे करके। तो हमन अभी इतनी गहन ना था, हे रही का बोलते हैं, एकदम खाली पीली बंद रही, मतलब कि चालू नहीं हुई है, लेकिन 10 जन में चालू हो जाएगी कहाँ से? 10 जन। टिकट मिल गए, ले दे के नहीं, वो ले दे के 12, हमन 12 आदमी होत हन, 12 आदमी। हाँ, टोटल 12 आदमी होइस तब शो चालू होने वाला, 12 आदमी। 10, 9 होती तो शो नहीं चालू होती। ऐसा कोई मुंह उठा के करोड़पति नहीं बन जाए भाई, तोरे काम मोला। अब एला देख। नदिया के पानी हा जइसे मिल जाते सागर। लाइक ला देख ओकर रे। ए राजा, मोर सिंगारी बैरी, मोया मोया। कोन हे? जानते हो, हाँ। क्या रे? वैसा ना, मोर नकल मारथस रे। नकल के नाम को।